स्वरसहित परिष्कर्ता चतुर्वेद ज्ञान ब्रह्मा जगद्गुरु सिद्धगुरु श्री रमणानंद महर्षि पठिता सप्तसप्तति चमक मंत्र पठनम् वाजस्य मे प्रसवस्य मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् प्राणस्य मे पानस्य मे ज्ञानस्य मे सुश्च मे चित्तं च माधीतं च मे वाक्ष मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्तीनि च मे परोगुंसि च मे शरीराणि च आयुश्च मे जरा च मे यज्ञेन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यं च आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मेऽम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्षिमा च मे द्राघिमा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे विश्वं च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ऋतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुषाश्च मे सुदिनं च मे यज्ञेन कल्पन्ताम् यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सुश्च मे प्रसूश्च मे क्षीरं च मे लयश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् शं च मे मयश्च मे प्रियं च मे नो कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भगश्च मे द्रविणं च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे यशश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ऊर्क्ष मे सूनृतां च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च औद्भिद्यं च मे यज्ञेन कल्पन्ताम् रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कुयवं च मे क्षितं च मेनं च मे क्षुच्च मे यज्ञेन कल्पन्ताम्
वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथ्यं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लृप्तं च मे क्लृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मेणवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अस्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे श्यामं च मे लोहं च मे सीसं च मे त्रपु च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मा आपश्च मे वीरुदश्च मा वोषधयश्च मे कृष्टपत्स्याश्च मे कृष्टपत्स्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे तश्च मा येमश्च मा इत्या च मे गतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मा इन्द्रश्च मे सोमश्च मा इन्द्रश्च मे सविता च मा इन्द्रश्च मे सरस्वती च मा इन्द्रश्च मे पूषा च मा इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मा इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् मित्रश्च मा इन्द्रश्च मे वरुणश्च मा इन्द्रश्च मे धाता च मा इन्द्रश्च मे त्वष्टा च मा इन्द्रश्च मे मरुतश्च मा इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् पृथिवी च मा इन्द्रश्च मेऽन्तरिक्षं च मा इन्द्रश्च मे द्यौश्च मा इन्द्रश्च मे समाश्च मा इन्द्रश्च मे नक्षत्राणि च मा इन्द्रश्च मे दिशश्च मा इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अगुंसुश्च मे रश्मिश्च मेदाभ्यश्च मेधिपतिश्च म उपागुंसुश्च मेऽन्तर्यामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च मे यज्ञेन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे निष्केवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पात्नीवतश्च मे हारियोजनश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्
सृचश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे धिषवणे च मे पूतभृच्च आधवनीयश्च मे वेदिश्च मे बर्हिश्च मे वपृथश्च मे स्वगाकारश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दिदिश्च मे द्यौश्च मेऽङ्गुलय शक्परयो दिशश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् व्रतं च मा ऋतवश्च मे तपश्च मे सगुंवत्सरश्च मे होरात्रे ऊर्वष्ठीवे बृहद्रथन्तरे च मे यज्ञेन कल्पन्ताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मा एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मा एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मा एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् चतस्रश्च मेष्ठौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मेष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मेष्टाचत्वारिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् त्रयविश्च मे द्वितीयवाक्ष मे द्वितीयौहि च मे पञ्चाविश्च मे त्रिवत्सश्च त्रिवत्सा च मे तुर्यवाक्ष मे तुर्यौहि च मे यज्ञेन कल्पन्ताम् पष्ठवाच मे पष्ठौहि च मा उक्षा च मे वशा च मा वृषभश्च मे वेहच्च मे नड्वागुंश्च मे धेनुश्च मे यज्ञेन कल्पन्ताम्
वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा बीजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा हर्पतये स्वाहाह्ने मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनगुंसिनाय स्वाहा विनगुंसिन आन्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहाधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयं तेरान्मित्राय यन्तासि यमनवूर्जे त्वा वष्ट्यैत्वा प्रजानां त्वाधिपत्याय आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतागुं श्रोत्रं यज्ञेन कल्पतां वाग्यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पतां ब्रह्मा यज्ञेन कल्पतां ज्योतिर्यज्ञेन कल्पतागुं स्वर्यज्ञेन कल्पतां पृष्ठं यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां स्तोमश्च यजुश्च ऋक्ष साम च बृहच्च रथन्तरं च स्वर्देवा अगन्मामृता अभूम प्रजापतेः प्रजा अभूमवेट् स्वाहा वाजस्य नु प्रसवे मातरं महीमदितिं नाम वचसा करामहे यस्यामिदं विश्वं भुवनमाविवेश तस्यान्नो देवः सविता धर्मसाविशत् विश्वे अद्य मरुतो विश्व ऊती विश्वे भवन्त्वग्नय समिद्धाः विश्वे नो देवा अवसागमन्तु विश्वमस्तु द्रविणं वाजो अस्मे वाजो नः सप्तप्रदिशश्च दस्रो वा परावतः वाजो नो विश्वैर्देवैर्धनसाता विहावतु वाजो नो अद्य प्रसुवाति दानं वाजो देवागुं ऋतुभिः कल्पयाति वाजो हिमा सर्ववीरं जजान विश्वा आशा वाजपतिर्जयेयम् वाजपुरस्तादुतमध्यतो नो वाजो देवान् हहिषा वर्धयाति वाजो हिमा सर्ववीरं चकार सर्वा आशा वाजपतिर्भवेयम् सम्मा सृजामि पयसा पृथिव्या सम्मा सृजां यद्भिरोषधीभिः सोऽहं वाजगुंसनेयमग्ने पय पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वती प्रदिशः सन्तु मह्यम्
देवस्य त्वा सवितुः प्रसवेस्मिनोर्बाहुभ्याम् उष्णो हस्ताभ्यां सरस्वत्यै वाचो यन्तु यन्त्रेणाग्नेः साम्राज्येनाभिषिञ्चामि ऋताशाढ्रुतधामाग्निर्गन्धर्वस्तस्यौषधयो सरसो मुदो नाम सन इदं ब्रह्मा क्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा सगुं हितो विश्वसामा सूर्यो गन्धर्वस्तस्य मरीचयो सरस आयुवो नाम सन इदं ब्रह्मा क्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा शुषुम्नः सूर्यरश्मिश्चन्द्रमा गन्धर्वस्तस्य नक्षत्राण्यप्सरसो भेकुरयो नाम सन इदं ब्रह्मा क्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा इशिरो विश्वव्यच वातो गन्धर्वस्तस्यापो अप्सरस ऊर्जो नाम सन इदं ब्रह्मा क्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा भुज्युः सुपर्णो यज्ञो गन्धर्वस्तस्य दक्षिणा अप्सरसा स्थावा नाम सन इदं ब्रह्मा क्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा प्रजापतिर्विश्वकर्मा मनो गन्धर्वस्तस्य ऋक्सामान्यप्सरस एष्टयो नाम सन इदं ब्रह्मा क्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा स नो भुवनस्य पते प्रजापते यस्य त उपरि बृहा यस्य वेहा अस्मै ब्रह्मणेस्मै क्षत्राय महि शर्म यच्छ स्वाहा समुद्रोऽसि नभस्पानाद्रदानुः शम्भुर्मयो भूरभिमा पाहि स्वाहा मारुतोऽसि मरुतां गणः शम्भुर्मयो भूरभिमा पाहि स्वाहा अवस्योरसि दुवस्वान् शम्भुर्मयो भूरभिमा पाहि स्वाहा यास्ते अग्ने सूर्ये रुचो दिवमातन्वन्ति रश्मिभिः ताभिर्नो अद्य सर्वाभिरुचे जनाय नस्कृधि यावो देवा सूर्ये रुचो गोष्वस्वेषु यारुचः इन्द्राग्नीताभिः सर्वाभिरुचं नो धत्त बृहस्पते रुचं नो धेहि ब्राह्मणेषु रुचगुं राजस् नस्कृधि रुचं विश्येषु शूद्रेषु मयि धेहि रुचारुचम्
तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह ओद्युवृषगुं समान आयुः प्रमोषिः स्वर्णकर्म स्वाहा स्वर्णार्कः स्वाहा स्वर्णशुक्र स्वाहा स्वर्णज्योतिः स्वाहा स्वर्णसूर्य स्वाहा अग्निं युनस्मि शवसा घृतेन दिव्यगुं सुपर्णं वयसा बृहन्तम् तेन वयं गमेम व्रध्नस्य विस्तपगुं स्वोरुहाणा अधिनाकमुत्तमम् इमौ ते पक्षा वजरौ पतत्रिनौ याभ्यागुं रक्षागुं स्यापहगुं स्यग्ने ताभ्यां पतेम सुकृतामुलोकं यत्र ऋषयो जग्मुः प्रथमजाः पुराणाः इन्दुर्दक्षः स्येना ऋतावा हिरण्यपक्षः शकुनो भुरन्युः महान्त सदस्थे ध्रुव निषत्तो नमस्ते अस्तु मामाहि गुंसेः दिवो मूर्धासि पृथिव्या नाभिरुर्गपामोषधीनां विश्वायुष्यर्म सप्रथा नमस्पथे विश्वस्य मूर्धन्नधि तिष्ठसि श्रित समुद्रे ते हृदय मप्स्वायुरपोदत्तो दधिं भिन्त दिवस्पर्जन्यादन्तरिक्षात् पृथिव्यास्ततो नो वृष्ट्या वा इष्टो यज्ञो भृगुभिरासीर्दा वसुभिः तस्य न इष्टस्य प्रीतस्य द्रविणेहागमेः इष्टो अग्निराहुतः पिबर्तुन इष्टगुं हविः स्वगेदं देवेभ्यो नमः यदा कूतात् समसु श्रोहृदो वा मनसो वा संहृतं चक्षुषो वा तदनुप्रेत सुकृतामुलोकं यत्र ऋषयो जग्मुः प्रथमजाः पुराणाः एतगुं सधस्था परिते दधामि यमावहाच्छेवधिं जातवेदाः अन्वागन्ता यज्ञपतिर्वो अत्र धगुं स्म जानीत परमे व्योमन् एतं जानाथ परमे व्योमन् देवाः सदस्थाविद रूपमस्य यदा गच्छात् पथिभिर्देवयानै पृष्ठापूर्ते कृणवाथाविरस्मै उद्बुद्ध्य स्वाग्ने प्रतिजागृहि त्वमिष्टापूर्ते सगुं सृजेथामयं च अस्मिन्त सधस्ते अद्युत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानश्च सीदत येन वहसि सहस्रं येनाग्ने सर्ववेदसं तेनेमं यज्ञं नो नय स्वर्देवेषु गन्तवे
प्रस्तरेण परिधिना सृजा वेद्या च बर्हिषा रुचेमं यज्ञं नो नय स्वर्देवेषु गन्तवे यद्दत्तं यत्परादानं यत्पूर्तं याश्च दक्षिणाः तदग्निर्वैश्वकर्मणः स्वर्देवेषु नो दधत् यत्र धारा अनपेता मधोर्घृतस्य जयाः तदग्निर्वैश्वकर्मणः स्वर्देवेषु नो दधत् अग्निरस्मि जन्मना जातवेद घृतं मे चक्षुरमृतं मा आसन् अर्कस्त्रिधातु रजसो विमानोजस्रो धर्मो हविरस्मि नाम रुचो नामास्मि यजोगुंषि नामास्मि सामानि नामास्मि ये अग्नयः पाञ्चजन्या अस्यां पृथिव्यामधि तेषामसि त्वमुत्तमः प्रणो जीवातवे सुवा वात्रहत्याय शवसे पृतनाशाह्याय च इन्द्र त्वावर्तयामसि सहदानुं पुरुहूत क्षियन्तमहस्तमिन्द्र सम्पिणक्कुणारुम् अभिरुत्रं वर्धमानं पियारुमपादमिन्द्र तव सा जघन्थ विन इन्द्रमृधो जहि नीचायच्च पृतन् यतः यो अस्मागुम् अभिदा सत्यधरं गमय तमः मृगो न भीमः कुचरो गिरिष्ठा पर्वत आजगन्थ परस्याः सृकगुंसगुंशाय पविमिन्द्रतिग्मं विशत्रून्ताढि विमृधो नुदस्व वैश्वानरो न ऊतया आप्रयात् परावतः अग्निर्न सुष्टुतिरूप पृष्टो दिवि पृष्टो अग्निः पृथिव्यां पृष्टो विश्वा ओषधिराविवेश वैश्वानर सहसा पृष्टो अग्निः स नो दिवा सरिषस्पात् नक्तम् अस्यामतं काममग्नि तवोति अस्याम रयिगुं रयिव सुवीरम् अस्याम वाजमभि वाजयन्तो श्याम द्युम्नमजरा जरं ते वयं ते अद्य ररिमाहि काममुत्तानहस्त नमसोपसद्य यजिष्ठेन मनसा यक्षिदेवानश्रेधत मन्मना विप्रो अग्ने धामच्चदग्निरिन्द्रो ब्रह्मा देवो बृहस्पतिः सचेतसो विश्वे देवा यज्ञं प्रावन्तु नः शुभे त्वं यविष्ठा दाशुषो नृगुंहुपाहि शृणुधि गिरः रक्षा तोकमुतत्मना
परिष्कर्ता चतुर्वेद ज्ञान ब्रह्मा जगद्गुरु सिद्धगुरु श्री रमणानंद महर्षि पठिता सप्त सप्तति चमक मंत्र पठनम्